नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने बात सुणावांला। एक राजा रे दरबार रे में दो मंत्री जो राजा रे दियोड़े वेतन माथे वे आपरो घर रो गुजारो चलावता और राजा रे दरबार रे में दोनों रो बराबर पद हो, फिर भी वे आपस रे में एक दिन बात बात रे में लड़ गया, बात बात रे में झगड़ गया और बा बात राजा तक पूग गई। तो दोस्तों, उण बाद रे में राजा वोने कई सजा दे और वोने कई जुर्मानो भरणो पड़े और वोने जको केड़ी केड़ी यातनाओं, केड़ो केड़ो दुख झेलणो पड़े। तो आ बात आप बड़े प्रेम रे हाथे पूरी श्रवण करजो। और जका भी मेहमान पहली बार इण चैनल माथे पधारिया हो तो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और ऑल माथे सेट कर दीजो। तो एक कोई नगरी, अरे। उण नगरी में राजा धर्मवीर राज करे। अरे। तो राजा धर्मवीर नगरी रे में आली बालदी, नौकर साकर, सेवक सेविकाओं, दास दासियों, कोमदार खूब हा। अरे। एन अब संतरी मंत्री वे नी। हाँ। सैनिक वे, वोरे तो कहूँ रात और दिन पहरो भी लगाणो पड़े, गश्त लगाणी पड़े। ना वे। और कोई युद्ध रे मो कोम वे, जणो लड़ने वास्ते सीमाओं माथे जावणो पड़े। अरे। तो राजा महाराजों री टाइम में कहूँ होतो। ना वे। कई कई राजा एड़ा मतलब सेणा होता। ना हो। भले कोई मिनख ने दुख नी देवता। ना हो। आपरी सीमाओं बढ़ण सारू कदी कोई पाड़ोसी हूँ विवाद मोल नी लेवता। ना हो। आपरे जो सीमाओं ही, जो बूढ़ियों रे दियोड़ी जमीन ही, धरा ही, अरे। उण धरा हूँ, उण राज हूँ बे संतुष्ट हो जाता। ना हो। और कई कई राजा आपरे पड़ोसी रे हाथे कदेई प्रेम हूँ रिया ही कोनी। ना हो। आपरी सीमाओं बढ़ाण सारू हर पड़ोसी हूँ वैर भाव राखता। ना हो। हर पड़ोसी रे हाथे लड़ाई झगड़ो राखता। अरे। अबे लड़ाई झगड़ो राखता नी। हाँ। वांरे जका दरबार रे मो सैनिक होता। अरे। उण सैनिकों ने राजा रे हाथे बेवणो पड़तो। ना हो। और सीमा रे माथे लड़ाई करणी पड़ती। अबे। एन लड़ाई रे मो तो हगा भाई आपस में लड़ता वे। ना वे। तो उणमें एक तो हेठो पड़े। पड़े ही पड़े। ना वे। क्योंकि दोयों री जीत तो कदेई वे कोनी। हाँ। अब राजा, जका राजा आपरी सीमाओं बढ़ावण ने जावता, हाँ। वोरे हाथे सैनिक लड़ने जावता, हाँ। तो वे बेचारा आधा उठे खत्म हो जाता। हाँ। और जका राजा धर्मात्मा वेता, हाँ। वोरे जका सैनिक होता नी, हाँ। वे जिंदगी भर कटई न तो लड़ाई कियोड़ी होती। हाँ। हाँ, पर अभ्यास तो जरूर होतो। अरे। पण वे कदी लड़ाई झगड़े में नी जावता। ना हो। पूरी जिंदगी वे सुखी रहता और वारा घर सुरक्षित रहता। ना वे। घर नी उजड़ता। ना हो। तो मंत्री भी फ्री रे। ना वे। धर्मात्मा राजा वे, अच्छा राजा वे, तो बोरे मंत्री कदी है जको जाल ने मो, समस्या रे मो वे नी पड़े। अरे। तो राजा धर्मवीर नगरी रे मो जो मंत्री हा, ना वे। दो मंत्री आपस रे मो एक दिन कोई बात आरू विवाद पड़ गयो। अरे। वे आपस रे मो बोल गया। ना हो। आपस रे मो बोलण ढूका, एक मंत्री तो कह्यो ना होवे। के इण संसार रे मो, अरे। इण संसार रे मो बुद्धि सबऊं बड़ी है। ना हो। आदमी रे कने बुद्धि वे, दिमाग वे, तो वो आदमी जिता सावे इता पैसा भेळा कर ले। अरे। जिता सावे जिता रिश्ता बणा दे, ना हो। संबंध बणा दे, दोस्त बणा दे। ना हो। और आपरे दिमाग हूँ ही वो सब कुछ काम कर सके। अरे। लेकिन दूजोड़े मंत्री ने आ बात भाई खुद। हाँ, हाँ। बात अच्छी नी लागी। अरे। और दूजोड़े मंत्री कह दियो। हाँ। कह्यो, भाई, आप तो कहवो कि दिमाग हूँ सब कुछ हो जावे, बुद्धि हूँ सब हो जावे। अरे। अरे बुद्धि तो नी वे तो ही मिनख पैसा वे नी। ना हो। और मेहनत करतो वे नी, ना, तो उणने सब कुछ मिल जावे। अरे। बुद्धि भले मती वो। ना हो। अब वो एक मंत्री तो कहे बुद्धि हूँ सब कुछ कर सके, बीजोड़ो कहे मेहनत हूँ कर सके। ना हो। अब जके मंत्री कह्यो नी कि बुद्धि हूँ सब कुछ कर सके। ना हो। उण मंत्री कह्यो भी हो। ना। देखो, मेहनत करो नी, तो बुद्धि लगायो बिना तो मेहनत ही नी वे। वे कोनी। ना। अरे फालतू री मेहनत करने जाओ तो वा मेहनत के में भाळी। अरे। अगर बुद्धि लगा एन बुद्धि हूँ काम करियो, मेहनत अच्छी करी, ना भाई। उण मेहनत रो फळ जरूर मिले। ना हो। वे आपस रे में लड़ पड़्या, एक जणो के मेहनत बड़ी है, दूसरो के बुद्धि बड़ी है। ना हो। और बात मोटो रूप धारण कर दियो। ना हो। उग्र रूप धारण कर लियो। ओहो। एन वे दोनों लड़ता लड़ता कोई सैनिक, कोई होशियार आदमी हो, ना हो। दौड़न आयो, बाने दोनों ने अलग कीना। अरे। और राजा तक समाचार पुगा दिया। ना हो। कह्यो, राजन, आपरा जो दो छेता मंत्री है, ना भाई। प्रतिदिन रोज आपरे दरबार रे में बैठण वाला है, आपरे कने बैठण वाला है। अरे। और बे अचानक आज आपस रे में लड़ गया। ओहो। राजा कह्यो, रे म्हारा मंत्री, म्हारे दरबारी आदमी, और वे आपस रे में लड़ गया। अरे। कारण कांई? ओहो। किण कारण बे आपस रे में लड़िया? ना भाई। और कांई दुपद्या हुई? ना हो। वोने वेतन देऊं तो मैं देऊं। ना हो। और घर बोरा आपस में दूर दूर। ना वे। दिन भर इन दरबार रे मो विचार विमर्श में रेवे और वोने लड़ने वास्ते टाइम करो मिली? ना हो। कह्यो, राजन, मैं हमें छोड़ाया है और बे लड़ रहे तो हा आपस में। ना हो। कह्यो, वोन दोनों ने अठे बुलाओ। ना हो। अपणा मंत्री ने आपस रे में लड़े, हाँ, तो ए भला म्हारो सहयोग कांई करी? अबे। म्हारे कदी कोम पड़ गयो, ना, तो वे म्हारे कोम कांई आई? अरे। राजा आपरो हुक्म हलायो है। ना वे। आपरो आदेश दियो है। एन दोनों मंत्रियों ने दरबार रे में बुला दिया। आहो। अब राजा आपरे यों तखत रे माथे बैठा है। आहो। ए मंत्री होमे दोई दरबार रे में खड़ा है। अरे। दोनों ही ऊबा ऊबा हाथ मारे। आहो। अब मंत्रियों ने ठा हो, राजा अपणा धर्मात्मा तो है। अरे। पण आज राजा किण प्रकार हूँ अपणो न्याय करी, लड़ तो गया हो। ना हो। राजा कोटा लड़ने री कांई सजा देई? ना हो। आज दिन तक तो दूजा अपराधियों ने सजा दीनी। ना हो। और राजा अपने विचार विमर्श करने रो कह्यो। ना हो। एन आज आपे खुद राजा रे आगे मुजरिम बणन खड़ा हो। ना हो। तो न जाणे राजा रे मन रे मो कांई है और राजा अपने पूछी के नी पूछे, के है जो ही सजा सुणा दे। ना हो। खैर, जके मन रे मो विचार कियो कि भाई बुद्धि बड़ी बताई नी। अरे। उण देखियो अपने तो राजा सजा दे नी। ना हो। और जके मेहनत बड़ी बताई, उण कह्यो के राजा अपने तो सजा दे नी। ना हो। क्योंकि मेहनत तो बड़ी है। अरे। वा भाई दोनों राजा रे होमे खड़ा न बात खोली। अरे। राजा पूछ्यो। ना हो। एक मंत्री ने पूछ्यो, बताओ भाई, थे आपस रे में क्यों लड़्या? अरे। कह्यो, राजन, मैं लड़ तो गया, पण अब नहीं लड़ों। ना। के नहीं, आप इन दरबार री शांति भंग करी है। सब लोगों रे दिमाग रे में आ बात खटक री है, के मंत्री आपस रे में क्यों लड़्या? अरे। तो आ सभा और मैं भी इन बात ने जाणनो चाहूं। ना हो। आप आपस रे में क्यों लड़िया, बताओ। अरे। वे बोलिया, राजन, मैं तो कहूं इन संसार रे में बुद्धि बड़ी है। आहो। और ओ जो आपरो दूसरो मंत्री है, ना भाई। ओ के इन संसार रे में मेहनत बड़ी है। अरे। यूं आपस रे में म्हे दोनों ही वाद करन ढूका। ना भाई। और वाद करियो, आहो। जणो आपस रे में लड़ गया। आहो। जणो अण दो चार धक्का मारे वाया, जणो पछे मारे ही हाथ रे में कोई चूड़ियों थोड़ी पहरोड़ी है। हाँ। मैं दो चार एक धक्का मैं ही बा दिया। ना हो। तो छोड़ावण वाला सैनिक तो हा, बाकी मैं हला भी कूटी सक्या। अरे। राजन, ओ विवाद हो और जको विवाद हो मैं आपने बता दियो। अरे। अब आप रे माथे छोड़ों, आप जो भी मोरो न्याय करो, करो। अरे। राजा कह्यो, भाई थे लड़िया तो हो, हाँ। आपरी बात ही कुछ रहस्य आळी है। अरे। ई जी तो आप नी लड़िया। हाँ। क्योंकि मने यो लागे हो कि बे अणूता ई करण आळा तो नहीं है। हाँ। और आप तो एक बहुत बड़ी बात ले लड़िया आपस रे में। अरे। और बुद्धि और मेहनत माथे। हाँ। तो मैं दोनों ने प्रमाण पूछूं। अरे। अब देखो, जके बुद्धि ने बड़ी बताई। हाँ भाई। राजा उणने पूछ्यो, बता भाई, थारो प्रमाण दे। हाँ। बुद्धि बड़ी कीकर वे? अरे। उण कह्यो, राजन, म्हारी बात सुणो। हाँ। आपे भले कोई भी मेहनत कर लो, हाँ। कोई भी काम करो, हाँ। उण पहला आपने बुद्धि ने काम में लेणी जरूरी है। अरे। अगर अकारण काम शुरू कर दो, बुद्धि ने काम में नी लेवो, हाँ। तो वो काम बीस रे में आपणो अधबीस में छूट जाई। अरे। क्योंकि जिण जगह काम बिगड़न ढूको जणे बुद्धि री जरूरत पड़ी। हाँ भाई। और बुद्धि ने आपे काम में लो ई कोनी, तो वो काम 50% तक कोनी, 90% तक वो काम बिगड़ने री संभावना रेवे। ना हो। और हर एक काम करने हूँ पहला भी बुद्धि लगावणी पड़े। हाँ भाई। और बुद्धि हूँ ई काम वे, इण वास्ते इण संसार में बुद्धि ही सर्वश्रेष्ठ है। अरे। हे राजन, ना हो। जिण मिनख रे मो, जिण प्राणी रे मो, हाँ भाई। बुद्धि ओसी वे, हाँ। अकल कम वे, अरे। वो है जको फोड़ा देखे है। ना हो। अब देखो, दूसरे ने राजा कह्यो, ना हो। अब आप बताओ, इण संसार रे मो मेहनत बड़ी कीकर है? अरे। बुद्धि हूँ मेहनत बड़ी हुई कीकर, आपरो प्रमाण दो। ओहो। पसे मैं इण बात रो कोई सार काढूं। अरे। उण कह्यो, महाराज, मेहनत बड़ी यूं वे। ना भाई। मेहनत कियो बिना तो कोई फल मिले ही नहीं है। हाँ। हर चीज मेहनत हूँ ही प्राप्त वे। अरे। मेहनत कियो बिना रोटी नी मिले। अरे। मोसे रे माथे सूता वो। ना भाई। सूता सूता बुद्धि लगा लो, बुद्धि ने काम में लो री, तो आपणे रोटी कदी नी मिले। अरे। आप बिस्तर में उठो, मेहनत करो, देखो, मैं आपरे दरबार रे में रेवों। ना भाई। और मैं भी कुछ न कुछ तो मेहनत करूं, हाँ। जद मोने भी आप वेतन दो। अरे। मेहनत बिनो कईं नी वे। अगर बिना मेहनत देता वो, तो सैनिकों ने सबों ने घरे मेल दो, एन बे घरे बैठा बैठा बुद्धि लगाबो करी, एन पसे बोने घरे बैठो ने आप पगार पुगा सको? ना हो। कदे नी पुगा सको। अरे। वे अठे मेहनत करे। हाँ, हाँ। घोड़ा सारे जका घोड़ा सारे। अरे। घोड़ा रा पग संपी करे। ना हो। कई सफाई करे। अरे। कई है जको आपरे दरबार रे मो बैठा, आपरे हाथे बात विमर्श करे। अरे। एन आपो आपरा काम हेंगो नी हूँ पड़ा है। वे मेहनत करे जद तो आप वेतन दो। ना हो। और बे घरे बैठा बुद्धि लड़ावता वे, तो बोने आप कदी वेतन नी दो। अरे। राजा मन में विचार देख्यो, बात तो इणी भी सही है। ना हो। भाई मेहनत नी करे तो बोने इण मेहनत रो फल कुण दे? अरे। एन बुद्धि आळे री बात सही है। और बुद्धि बिना तो व्यापार ही नी वे। हाँ। बुद्धि बिना तो कोई काम ही नी वे। अरे। बुद्धि मो वे तो ही वो काम कर सके। ना हो। लेकिन अब अने 6 महीना रो टाइम दो। ना हो। और आपरी ये जो आज तो प्रमाण सहित बात बताई है। ना हो। और अब अने 6 महीना रो टाइम दो और 6 महीना रो आपरी बात ने पूरी तरह सिद्ध कर सके। ना हो। तो है जको आप है जको ने मानो बिल्कुल मेहनत बड़ी है या बुद्धि बड़ी है। अरे। अब मेहनत आळे आदमी ने भेज दियो, जा थू मेहनत कर और थू 2 रुपया भेळा करन ला। थने 6 महीना रे मो उणी टारगेट बता दियो कि भाई मेहनत हूँ इतनी संपत्ति भेळी करणी और इतनी संपत्ति मने लान देणी। जा थू मेहनत कर जा। अरे। अब वो मंत्री रवाना होयो और कोई दूसरे राज्य में गयो परो। एन वो दूसरे राज्य में ही उठे वो मेहनत करे एन कोई अच्छो काम पकड़ लियो। अब जके उण मंत्री कह्यो बुद्धि बड़ी है। राजा उण मंत्री ने कह्यो, थे कह्यो बुद्धि बड़ी है, तो जा थू जो भी राज्य में थारे जाणो वे उठे जा, परदेश जा कमा, और बुद्धि हूँ जितनी संपत्ति वो लेन आवे, इतनी इतनी संपत्ति थू ही लेन आवे। और दरबारियों ने कह्यो, भाई देखो, आ बात जितना दरबार रे में बैठा हो अठे तक ही सीमित रहनी चाहिए। कोई बीजे मिनख तक आ बात नी पूगणी चाहिए। अगर बीजे मिनख तक बात पूगी तो पसे थोने ठा है, मैं जको आपने कोई भी सजा दे सकूं, कड़ी हूं कड़ी। अरे। दरबारी बोल्या, महाराज, मैं आपरी बात जो गुप्त है, जो किणी नी कहणी है, तो बा बात मैं बीजे ने क्यों कहवां? अरे। आप कहो बात नी कहणी तो मैं नी कहूँ, किणी नाम ही नी लूँ। हाँ, हाँ। ओ भाई उण बुद्धि वाला ने बात करी, अब थारे जाणो वठे जा। जद मंत्री कहो, नहीं महाराज, म्हारे कठे जाणे री जरूरत नहीं है। मैं तो बुद्धि ऊं काम करूँ, इण गांव रे मोई वो धन कमान लाई मेहनत करन, उणूं कई गुणा अधिक कमा सकूँ। आ म्हारी ताकत है। और मैं सिद्ध करन बताऊं कि वाकई में ही बुद्धि बड़ी वे। वा भाई, दोनों है जको मंत्री उठूं बाहर निकल गया। एक तो परदेस कमावण गयो, पर अच्छो धंधे लाग गयो। और जको बुद्धि वालो हो, जको उण गांव रे मोई बैठो। अब वो राजा रे दरबार रे मो जावे नी। एक दिन राजा हमासार कियो रे वो, के मैं नगरी रे मो रहूं न अठे ही है जको बुद्धि ने बड़ी बताऊं और सिद्ध करन बताऊं आपने, तो उणने बुलाओ अठे। राजा उणने बुलायो एकले ने। कहो, थू कहतो कि भाई बुद्धि बड़ी है, तो वा कीकर सिद्ध करी, थू तो म्हारी नगरी रे मोई बैठो है। कहो महाराज, बारे जाऊं तो मैं कई सिद्ध कर लेऊं, और अठे बैठो ही सिद्ध कर लेऊं, आपरे उतावळ वे तो आप मने कोई भी काम भळा दो। और काम भळाओ जणो अपने आप ही सिद्ध हो जाई। तो राजा उणने एक काम भळायो। अरे। राजा कहो, थू यूं कर, अठे घुड़साला रे मो जका है, कोई घोड़ों ने सारे न कोई पग संपी करे न कोई घोड़ों लीद बारे नोके, थू उण घुड़साल ने संभाळ। थू तो भाई आ नगरी छोड़ बारे तो जाए कोनी। हाँ। तो घुड़साला तो संभाळ। कहो बिल्कुल, मैं घुड़साल संभाळ। अरे। अब वो बुद्धि वालो मंत्री घुड़साल संभाळे। एन उण कई कीनो, बा घोड़ों री लीद ले ले, एन रोज वो हूंगे घोड़ों री लीद। अबे घुड़साल रे मो जका नौकर काम करे, बे मन रे मो विचार करे कि भाई मंत्री जी अण घुड़साल रे मो तो कदी आवे ही नी। एन राजा हमके उणने घुड़साल रे मो नियुक्त क्यों कीना है? अरे। और अठे आयो रे बाद रे मो ए कोई लीद हूंगे घोड़ों री, करे कई है। एक दिन जको घुड़साल संभाळे हो, वो कोई मोटो आदमी हो। आन के, मंत्री जी, आपने मैं एक बात पूछनी चाहूँ। अरे। आज ऊं पहला थे कदी अण घुड़साल ने संभालने आया नी। अब 4-5 दिन हुआ थे घुड़साल ने संभालो ना, लीद क्यों हूंगो, मने बताओ। के इणो एक कारण है। कई? मैं बाहर गयो कठी पढ़ाई करण सारू। और उठे पढ़ाई करन आयो हूँ। अरे। एन राजा ने आन बात बताई जणो राजा मने घुड़साल में राख लियो। कहो केड़ी पढ़ाई? पढ़ाई आ करी है, घोड़ा थाके क्यों? इणने बारे में मने थोड़ी जानकारी है। तो लीद हूंगणे हूं कई ठा पड़े? के ठा क्यों को पड़े? ठा पड़ जावे। कयो घोड़ो क्यों थाके और घोड़े ने बराबर सारो कि नी सारो? राजकोष में आपने जको अनाज मिले, अरे। वो घोड़ों ने बराबर आप देवो कि नी देवो, कितनी उण में चोरी करो, सब मने ध्यान पड़े। अरे। और मैं खासों रा नाम लिख भी दिया है। और आप पकड़ीजण वाला हुई अब। अब वे कई करता जका घुड़साल संभालता नी। वे अनाज लावता, आधो अनाज तो घरे भेज देता। आधो अनाज वे जो घोड़ों ने सारता। कई कई घोड़ा में थाकोड़ा हा। अब उणने ठा हो कि अण मंत्री जान राजा ने बात करी, जणो राजा आपणे सजा देई। राजा आपणे सजा देई, जणो आपणे जको वेतन बंद हो जाई, एन आपणे तो मार भी सके, जेल में भी दे सके। अरे। के ओ मंत्री जी, थोरे धके थोरो है, एन 2 रुपया लेणा वे, तो आप लो रा। अरे। पण आप जको राजा ने बात मत करजो। मंत्री जी कहो, भाई 2 रुपया में वे कहूँ है, थे तो कई दिन होया है ओ 2 नंबर रो काम करो। अरे। कहो थारे किता सहीजे? जदे जको उण कह दियो, मने तो 100 मोहरों सहीजे। तो जाओ थाने 100 मोहरों दे द्यां। अरे। अब मंत्री ने 100 मोहरों लान हाथ में दी परी। के ए 100 मोहरों, अब ए जको म्होरो तो थे नोम ही लेजो मती। लेजो मती। मंत्री जी कहे, बिल्कुल नी लूं, आपरो नोम ही को लूं, 100 मोहरों दे दो। अब वो 100 मोहरों लेन मंत्री आपरे घर गयो। दूसरे दिन राजा रे कने पूगो, राजा ने कहो, राजन, ए लो 100 मोहरों। कठूं लाई? के बस बुद्धि हूं। बाकी मैं कठी कण कने चोरी थोड़ी करी। छीनी थोड़ी है, मैं बुद्धि हूं काम कियो है और ए मोहरों मैं लेन आयो। अरे। राजा मन में विचार देखियो रे, ओ घोड़ों रे जको पायगो हंबाळे, अठूं ही 100 मोहरों ला सकियो तो बीजी जगा मेल दो। अठे ना नौकरा तो। ना होय। कह्यो, थू यूं कर, अब है जको एक सैनिक रा कपड़ा पैर ले। हाँ हो। इण नगर रे मो थू पहरो लगा। हाँ हो। रात रा 10 बजे वो लगा एन सुबह 6 बजे तक थने नगर रे मो रहणो। हाँ हो। बाकी थने कईं नी काम करणो और थारो दिमाग केड़ो मैं देखणो चाहूँ। अरे। मंत्री जी कह्यो, राजा, आपरो बस हुक्म शिरोधार्य है। आपरो आदेश ही म्हारे लिए बहुत बड़ो आदेश है और बहुत बड़ो आज्ञा है। और मैं पहरो घड़े लगा। अरे। अब वो पहरो लगावणे जावे। हाँ। एन उण मन में विचार देख्यो, पहरो तो लगाऊं, पण दिमाग कोम में लेणो पड़े। हाँ। और दिमाग ने कोम में नी लियो तो राजा अपने जको हार दे ही, हार करार करन जेल में भी दे सके। हाँ। सजा भी भुगतनी पड़ सके। हाँ भाई। ज्यों ही आप है जको उण गांव बारले पाए गयो, एन होंकड़ी गलियों आई, मोटी मोटी कोई सेठ लोगों री बिल्डिंग ही। ना हो। मोटा मोटा घर बण्योड़ा हा, डीगा डीगा। ना हो। पांच पांच माळला, छह छह माळला। ना हो। उठे जान, रात री टाइम रे में वो यूं ऊपर ऊपर जोवे। ना हो। ऊपर ऊपर सेठ जी मन में विचार देख्यो रे, वो आदमी कुण है? नीसा आया दौड़, देखे तो राजा रो सैनिक। ना हो। कह्यो, आप कुण हो? मैं राजा रो सैनिक हूँ। तो आप म्हारे इण गलियों में तो कदी आओ ही कोनी, आज कीकर आया? ना हो। कह्यो, राजा दो-तीन दिन या परेशान करे, एन अब जो दिन रा टाइम मिले नी, जद मैं रात रा आयो हूँ। ना हो। ए जो बिल्डिंगों है नी डीगी डीगी, ना हो। राजा रो आदेश है के बिल्डिंगों हेठी पटकणी है। ना हो। क्योंकि सेठ लोग कमा कमान कोरो भेळो करियो है और राजकोष रे मो टैक्स जमा नी करवायो है। ना हो। इण वास्ते ए बिल्डिंगों थने हेठी पटकणी पड़ी। ना हो। और या पछे वो टैक्स है जको दरबार रे में जमा करवा दो। ना हो। टैक्स कितो, कितो को आपरी कमाई मूं आधी कमाई राजकोष में जमा हुई। ना हो। अब एक बीजे रे हामे जोवे, सैनिक ने कह्यो कि आपरो नाम कईं है? म्हारो फलाणो फलाणो नाम है। तो आप तो मंत्री जी हो न? बिल्कुल, हूँ तो मंत्री। ना हो। तो सैनिक रे बेस में एक बस रात रे मो सैनिक रो बेस मने राजा दियो है। ना हो। अरे मंत्री जी, कीकर भी करन आप मने बसा सको। ना हो। एन आप तो बहुत बड़ा बुद्धिमान हो। अरे। एन मोरो बसाव करो। ना हो। के बसाव तो यूं है भाई, कि कुछ दिन वास्ते तो मैं बसाव कर सकूं। ना हो। थोड़ो घणो दौर मने टैक्स वेतन दे दो और मैं राजा हूँ बात कर लूँ, राजा ने दे दूँ। क्यों राजा, मैं टैक्स लेन आयो हूँ। ना हो। और आपरी कमाई रो हिस्सो मैं राजा रे आगे कम बताऊं। ना हो। सेठ लोग भेळा होया, 8-10 भेळा हो, 20-20 मोरों हेंगो ही दीनी। ना हो। 200 मोरों ले परीन वो सैनिक उठूं रवाना होयो। ना हो। सीधो आपरे घरे गयो। ना रे। घरे जान सुबह हुई, दरबार में पेश होयो। ना हो। कह्यो राजन, लो है 200 मोरों। ना हो। कह्यो रे मंत्री जी, लाई कठूं, चोरी करी के? नहीं, बिल्कुल, थोरे कने कोई चोरी आलो आवे तो मने बुला दीजो। ना हो। सजा मने दे दीजो, चोरी वोरी नहीं करी। तो बस बुद्धि हूँ काम की। हाँ, हाँ। राजा देखियो, ओ ई कठी फिरे है जको चोरी करे तो का उठा। ना। इने बीजी जगह मेलो। अरे। अब राजा उणरो रस्तो चेंज कर दियो, कह्यो मंत्री जी, ए सैनिक वाला कपड़ा मेल दो, थे थोरे यूं करो, अण गांव बाहर निकल जाओ। ना हो। गांव बाहर निकल जाओ, एन 6 महीना पूरा होते थे थोरे पासा आजो रा, एन थोरी बात ने सिद्ध कर दीजो। ना हो। अब राजा ने लागो क्योंकि ये बुद्धि ऊं ज काम करे। अब मंत्री जी उठूं सीधा घरे गया, घरे जान आपरी पत्नी ने कह्यो, कोई पूछे तो कह दीजो मंत्री जी घरे है कोनी। ना हो। वाह भाई, मंत्री जी आपरे घरे घरे रहवे, एन कोई आन पूछे कि मंत्री जी, बस मंत्री जी घरे है कोनी, बाहर गियोड़ा है कठी धंधे। ना हो। मंत्री कहूँ करतो, अड़ने तो दिन बधतो, एन सीधो पहाड़ी समुद्र पड़तो, समुद्र किनारे जातो। ना हो। रात भर उठे बैठो रहतो और दिन के पहला पासो घरे आ जातो। ना हो। अब एक रात री बात, ना हो। वो समुद्र के किनारे बैठो, कोई 8-10 एक जहाज आया। ना हो। बे समुद्र के किनारे नी पार होण उतरी आन देखे मंत्री जी बैठा। मंत्री जी, आप रात रात है? कह्यो, रात रात अठे बैठो। हाँ। राजा मने भेजियो। क्यों? कि अठे किना किना जहाज आवे, कठूं माल लावे और वो कर को आयो नी। हाँ। इण वास्ते मैं आपरो नाम लिखन राजा ने देऊं और जितो कर बाकी है जितो हैंग थाने देणो पड़ी। हाँ। एन मैं जोऊं थे माल कईं लेन आया हो। हाँ। अब वो मन में विचार देखियो, अरे आज दिन तक ही राजा कर को मांग्यो नहीं, और दियो ही नहीं। हाँ। अब राजा कर मांगण ढूका है, मंत्री जी ने अठे आप भेज्या है। हाँ। इण वास्ते कर तो देणो पड़ी। ना हो। पण अबे जितो नी भरियो कऊं, किता साल रो वसूल कराई। ना हो। कह्यो मंत्री जी, मैं तो हमें हुरू कीनो काम, मोरो कर तो माफ कराओ। कि मैं माफ नी करा सकूं। हमें हुरू कियो है तो यूं करो, मैं थोरो हमें रो कह देऊं, पण हमें हूं वो देवणो तो हुरू करो। ना। थोड़ो घणो दोरो मने जो मैं राजा ने देन कह देऊं भाई वो हमें हुरू कियो धंधो। ना हो। झूठ बोलूं, बाकी तो कईं करूं। हाँ, हाँ। पण मने कईं तो दो। ना। अब वे 8-10 एक जहाज हा, 5-5 मोहरों वो है, हेंगो दीनी। अरे। पसा मोहरों भेळी करी, महीने भर रा घरे बैठ रिया मंत्री जी। हाँ। एक महीने हूं भळे पासा गया। हाँ। पासा गया ने एक रात भळे बोरा आडा फरिया, पसा मोहरों भळे दीनी। हाँ। के अब है जको थे थोरे भले ही जहाज हलाओ, हमें आज रे बाद में मैं आऊं कोनी। हाँ। क्योंकि जेड़ 6 महीना पूरा। पूरा वे गया। हाँ। मंत्री जी उण रात घरे गया, घरे बैठा रिया, एन अड़ने 6 महीना पूरा होया। एन वो मेहनत करण वाळो हो नी। ना। 6 महीना उण मेहनत करी। ना रे। 6 महीना उण धंधो कियो और पैसा भी कमाया। हाँ। और पैसा कमान घणा नी कमाया। हाँ। 6 महीना उणे 8-10 मोहरों कमाई। हाँ। क्योंकि इतनी हुई। हाँ। और उण मेहनत तो खूब करी, अरे। लेकिन मेहनत रो फल तो उणने मिल गयो। अरे। पण बुद्धि नी करी उण। हाँ, हाँ। कठे जा नौकरी करी, नौकरी री तो पगार नौकरी हूं दे सा। ना होय। अब 6 महीना वो राजा रे दरबार में पेश हुयो, राजा उण मंत्री ने बुलावणो कह्यो, जेड़े मंत्री जी तैयार ही है। हाँ। कह्यो महाराज आदेश, तैयार हूं मैं। और ए लो ए 100 मोहरों भळे। ना हो। के 100 मोहरों कठूं लाई? बस बुद्धि हूं लाई, मैं कठे कमान कोई बोरियां थोड़ी नोखी। ना हो। बुद्धि हूं लेन आयो। अब है जको 6 महीना उण बुद्धि ने बड़ी बतावे जके मेहनत करी। ना हो। और 6 महीना बुद्धि लड़ाई, एन बुद्धि लड़ान उण जको मोहरों जके मेहनत हूं दीनी नी, ना। उण ही उण ज्यादा दीनी। ना हो। और मेहनत करण वाळे 6 महीना बारे धंधो कियो, 6 महीना 10 मोहरों ही वो दे सके। राजा उण जको मेहनत वाळे मंत्री जी ने कह्यो, मंत्री जी, इण बुद्धि हूं 400 मोहरों मने लान दी री। ना हो। और आप 6 महीना मेहनत करन 10 मोहरों लेन आया हो। ना भाई। अब है तो मोहरों आपरी बड़ी छोटी नी है, ना, हाँ। क्योंकि आप 6 महीना मेहनत करी हो। ना रे। आपरी जगह तो आप ठीक हो, लेकिन मेहनत तो इतनी ही मिले जितनी मेहनत करो। ना हो। और बुद्धि हूं कई गुणा अधिक भी आदमी कमा सके। इण वास्ते बुद्धि बहुत जरूरी है। ना रे। और बुद्धि लगान ही मेहनत करे नी, उणी मेहनत फल पाके और वो बहुत ही ज्यादा कमा सके। ना रे। अबे जको राजा बुद्धि ने बड़ी बताई और जको बुद्धि ने बड़ी बतावतो मंत्री, ना। उण मंत्री ने एक मुख्यमंत्री रो पद दे दियो, ना। बड़ो पद दे दियो और राजा आपरे जोड़े, आपरे नजदीक सिंहासन उण माथे विराजमान कर दिया। ना हो। जको मेहनत ने बड़ी बताई, बोरो पद वो हागे रियो और बुद्धि ने बड़ी बताई, बोरो पद चेंज कर मोटो पद दियो। ना हो। और राजा ने अनुभव होयो, राजा ने अनुमान लागो बिल्कुल बुद्धि बड़ी है, ना। मेहनत बड़ी है, लेकिन बुद्धि रे बिना जो मेहनत करे, वा मेहनत बड़ी नहीं है। ना हो। इण वास्ते मेहनत करने वास्ते पहला बुद्धि लगावणी बहुत जरूरी है। अरे। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ कहानी, आ बात अच्छी लागी वेला, आपने वीडियो पसंद आयो वेला। अगर वीडियो पसंद आयो वे तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आया हो चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और जरूर ऑल माथे सेट कर दीजो। पासा मिलांला अगले दिन फेर कोई नई बात रे हाथे, नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम।